जाए ल चल देबो बेटा, त का हे गा, 144 के धारा लगे किथे। रात भर बर तो हमी मन अंदर हो जबो, कहाँ खप्पर देख सकबो भैया। अरे मैं नहीं जानों भैया, मोर लड़की चाही, बात खतम। अरे, का हो गए? का हो गए, तुम रोवत हे? बता दे कुछ। मैं कुछ नहीं जानों, मैं तुम्हार 5-15 नहीं जानों, मैं कुछ नहीं जानों, बस मोर लड़की चाही, बात खतम। बिहाव कराबे। हाँ, कर देना भाई, बिहाव में लइका बिचारा। भाई, बात कर, बिहाव कराबे। मैं कुछ नहीं जानों, मोर लड़की चाही, बात खतम। देख बाबू। ऐसा आप लड़की जात ना, बाजार के समोसा नो है कि भजिया नो है कि जाओ, खा ले ले। वहाँ टाइम निकाल ले। भैया, ओमन तोर प्रॉब्लम हे, तुहर प्रॉब्लम हे, मैं कुछ नहीं जानों, तुमन जेन करो, बस मोर लड़की चाही, बात खतम। अच्छा, हाँ, पहिली ले 2-4 महीना पहिली हमला गोठिया रहिते, अपन घर सलाह ले रहिते, त हमन ला बताते कि लइका देखे जाने, ए थोरे भैया बाजार के कुछ चीज लाओ तो खा ले, गट ले। अरे सियान हर मेर गोठियाबे ते एक दू गाँव में रिश्ते बंधे में पूछथे गा कि कोनो गाँव लइका हे का भाई कहिके, हाँ? त वो लइका ल पूछ लेथे, तब जाथे रे भाई, चाहे सियान ल धर के। अब अतका जन मैं गाँव के सियान होवत हँव, त तुमन ओतको नहीं, अब का लइका, अब तक पढ़ लिख के, अब के मतलब तोर उमर हे का होएगा? अभी 15-16 तोर उमर हे। 18। 18 के, त कम से कम गरीब आदमी हे रे भाई, तुमन हा, कम से कम गरीब आदमी हे, त कम से कम नौकरी ओ, तुमन ला सोचना चाहिए ना गा, मैं नहीं जानों, मैं कुछ नहीं जानों, मोर लड़की चाही, बात खतम, तुहर पाँव हाथ जोड़त हँव, लड़की चाही, बात ए खतम। बाबू, ए नोहे रसगुल्ला दुकान के ला के दे बेचारा, जल्दी जल्दी कहाँ गप गप उहन मीठ के स्वाद खोजत हे गा। सुने, ये खावा, तोर भाई हे भैया। मैं नहीं जानों भैया, मोर लड़की चाही, बात खतम। भाई रे बाबू, का करे ल कमरदा जाबो रे, धान ला देखत हँव लुए उए बर, त बीच के एक ठा धान हो गे हे। नहीं भैया, मैं नहीं जानों, मोर लड़की चाही। अरे, का हो गे रे? मैं नहीं जानों, मोर लड़की चाही, बात खतम। अरे, लड़की चाही त बिहाव करबो। ओ, मैं नहीं जानों, तैं जेन कर, तैं कुछु करव, मोर बात खतम, मोर लड़की चाही बस। अरे, लड़की हा बाजार के भजिया नोहय कि जलेबी नोहय, ते जाबे तुरंत काबर ले ले। गुस्सा त यही डारा कट करना भाई, तैं ना फ्रेम में लगे रे यार, का चोदू।